Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. काय ना मिनिस्टर मॅडम उलवत ना सर आणि टेस्ट आणि दुसऱ्या रिशफलिंग विषय हा पयलीं हे मंत्री ठरयना बट पार्टी डिसाइड्स. मुख्यमंत्री म्हणटा मंत्री बदलपाचे पार्टी थारायता. पार्टी म्हणटा मुख्यमंत्री. मायकल उलयता तें खंय पर्सनल. पक्षान तशें कांयच थारयल्लें ना. तसं काही नाही. त्यांनी ते बघा मायकल जे काय बोलला तर त्याचं वैयक्तिक मत त्याचं पर्सनल त्याला पर्सनल बोललाय ना. पार्टी म्हणून तो कसा बोलू शकतो? तो बोलू शकत नाही ना. एखाद्या मंत्र्याला घेणं एखाद्या काढणं हा तसा अधिकार हा मुख्यमंत्र्याचा अधिकार. एका कट्टात त्याका कट्टात अननेसेसरी कन्फ्युजन तातूंतल्यान निर्माण जाता. त्यामुळे म्हाका दिसता की मंत्र्यांनी सुद्धा आपापल्या खातें जे आसा त्या संदर्भानूच विचार करचो. ते कशें बऱ्या तरेन फुडें व्हरचें तें पळोवचें. प्रुडंटा खातीर तुकाराम मराठे.